हेलो। ए रे रोगहा वाले, माइक वाले। माइक ला सोझ नइ देबे, दे रे रोगहा, निकन तो ला काट दूँ। ये हे, ते कार बखानथस वो? आय। कार बखानथस? देख ले रोगहा मन ला, आय। जिहाँ ये लेगथों तिहाँ, जिहाँ जाथों तिहाँ लेगथों दीदी। आय। ए रोगहा मन माइक के आवाज ला बने नइ देतिस वो। आ पगार झोंके ते देना भैया, देना भैया भी गाथे। अरे। देवत तो हन वो, देवत तो हवन। आई का देथव, का देथव गा? आय, अइसने कोई देवई हे? कभू आँख निकल, कभू पाँव निकल जाथे। चल दई, सब बात ला छोड़, बने बने आवाज ला देवत रे नाती टूरा हो। भारी किच किच करत हस रे, किच किच करत हस। कोन जन तोला काय मिल गे ते गौकी? हाँ, गोड़ेला चिरई बरोबर मोसी, फुदुर फुदुर फुदरा टूरा हे। मैं देखे हों जब ले आहों तब ले हियाँ। वो स्कूल में बइठे रहों, किच किच करत रहय। दानो मनो साले चिरई मन ह करथे तइसने रोगहा। हाँ, ये वो का करबे? तेकर ले दाई हमर रिहिस आज वो। हमर घर डोकरा ल की परे, झन पिए कर सियान, जादा झिन पिए कर, नी सहे त काबर पियत होही? हाँ? नी पीत, नी। इही पीथे, झिन पिए कर बेटा, झिन पिए कर रे। शराब ह खराब हे बेटा। हाँ, जेन पी शराब वो होगे खराब पीथे। वइसने हमर घर डोकरा पी दिस दाई। सुनत हस वो मौसी, अइसे कार मुँह तोप के एकदम हाँसथस दई। हमर घर के बात ला गोठियाथन, तुमन अपन अपन सोच सोच के हाँसथो दई। अइसना ह नी बने वो। ए दे, पिए बर पीस बने करी दई। आवत रहय, गोबर में गोड़ ह माड़ गे। सुनत हस वो? अउ एको झन तो हूँ हा पू पा किते हो। नहीं, रोगहा मन के आगू ले ऊ निकला ना, पाछू डहले पू निकला, दाई का दूसरा बताओ। हैं? तइसे? ये, ओए। ए डोकरी दाई। अरे रोगहा। देख न वो, मोला झन बखाने कर, कोन बोलत तेला देख दाई। कोन हस रे? सुन ना। ओए। एक विशेष सूचना हे वो। कहाँ घुंचना हे? विशेष सूचना हे। कते डहर घुंचना हे रे? अरे, नया साल के लिए ना, हाँ। नव वर्ष के लिए 2025 में ग्राम धनसुरा में मड़ई मेला के आयोजन करे गे हे। वाह, वाह। जाने? मैं जाहूँ। अउ समिति के अध्यक्ष हवे राजकुमार नारबोदे जी। अउ कृष्णा कुमार तिलासी उपाध्यक्ष हे वो, अउ संदीप मारते ह सचिव हे। अच्छा। अउ गणेश मारबोरे हे ना, हाँ। सहयोगी हे। अउ ते जाबे हाँ। 1 तारीख के नवा साल बर। हाँ, झरा झरा डट के कस के तहूँ मन ला नेवता हे वो फूफू। अउ ए वो मौसी। 100 रुपया घलो दे हे वो। आई हाय। तोला आही मड़ई में कहिके। ले कहीं नहीं होय, पौवा पानी दिन आथे, मैं ओला आशीर्वाद देवत हों। ओ जिए, ओकर लइका जिए, ओ जतका समिति वाले मन के। ओ जिए, ओकर लइका जिए, बड़े बाढ़ के पौवा पिए। अभी तक कहत हँव मत पी के, का करबे, वो मुँह डाल निकल जाथे। मैं अभी तक कहत हँव मोर घर के डोकरा झन पीतिस, झन पीतिस। का करबे वो पी खा के देता लागू डाल माते पाछू डाल भूल गे बेटी। का करके खा कर डरो, अब वो सियान हा, बने पी, पीते बने करी। सही ताय भांची, पीते बने करी, हमर बाप के नी पीस, अपन कमाई पीस, हमला का करना हे? पिए बर पीत बने करी, तो ओ चड्डी घलोक नी पहिन लेतिस वो, उहू छोड़ के आ गे। बने करी, तो सब सुधा ला दी, सब चिक्कन ला काच कुचा काच। गऊ, ओ रोगहा मन ला मैं अमरा ले लो, कोन दारू बनई तेला? गऊ का सील लोढ़ा में से मसल मसल के ना पीस देतेंव तइसे लगथे। आय, रुक तो रे, ए नाती टूरा काय कहत काय बेटा? हवे, पी ले बेटा, पी ले रे, एक दू ठन बाल हउ बचे तेन झरी के रोगहा। पिए बर तेन का जाय जात ह, दोराल दिया ह, दोखन ले बाहिर। तुँहर घर के बहू ल बताहूँ, हाँ, पक्का बताहूँ। पान खा के मार दारू दारू कहा दे ना, दू चार ठन बाल ह बचे हे सिर पे, उहू नी रहय। ले दई चल जात हँव। कांच कुचा के लेग देथों दई, ये दे वो, हैं? कामे फंस के चिक्कन चीट डरी दाई। चल ना रे, जल्दी जाबो। कहाँ जाबो कथे? बजार जाबो, कहाँ जाबो? मोला तो संगवारी मन बतात रहिस हे, आज सुरवाही के बजार में नहीं, एकदम बढ़िया बढ़िया सामान आहे कहिके रे। का का सामान आहे का दीदी? गहना गुरिया, टिकली, चूड़ी, फुंदरी सब एकदम अच्छा अच्छा आहे कहिके। ता? सुन ना दीदी। हाँ। मैं ना बजार में कोई ला देखे हूँ। का कहे? बजार में कोई ला देखे हूँ। कोन ला देखे हस रे, बता ना। नहीं बताऊँ। बता ना बहिनी, बता ना। नहीं बताऊँ। देख, ते मोर एकदम पक्की वाली सहेली हरस नहीं, त बता ना रे, कोन ला देखे? हाँ। गौरा बजार गे रहेंव नहीं? हाँ। त बता ना रे, बता ना, कोन ला देखे हस? तुम्हर यहाँ पहटिया ला देखे हूँ। का बोले? तुम्हर यहाँ पहटिया ला देखे हूँ। सही में? हाँ। ते मोर लोरिक ला देखे हस रे? हाँ, लोरी ला देखे हूँ। का बताओं बहिनी, मैं ओकर ले अतका मया करथों, अतका मया करथों कि तोला बता नहीं सकों। अउ ओकर से मिले बर मैं अतना तरसत हों कि का कहों मैं। फेर कइसे मिलों समझ नहीं आय रे, काबर कि मैं कहत लगे राजा महल के बेटी राजकुमारी चंदा, ना मैं अकेला गली खोर म निकल सकों, ना मैं अकेला कोनो बजार हाट जा सकों। मोर संग म हमेशा दू झन नौकर चाकर मोर आगू पाछू आत रथे, जात रथे। मैं कइसे ओकर से बहाना करके मिलों, कइसे ओला एक नजर देखों? मैं कतका तरसथों, मैं हा जानहूं बहिनी। आज ये दे तेहा बता देस कि मैं ओला बजार म देखे हूं, वतना भर सुन के मोर मन कतका गदगद होगे, मैं तोला बता नहीं सकों। जात हों, आजे मोला पता चलिस हे कि हमर गांव म एक झन मल्लिन दाई रहिथे, तेन हा कतको बड़े से बड़े काम हा बिगड़े रहय, ओ मल्लिन दाई हा ओ काम ला बना देथे कहिके। त मैं भी जात हूँ बहिनी, ओ मल्लिन दाई कन जाहूँ, ओकर हाथ पांव जोरहूँ अउ मोर बिगड़े काम ला बना दे मल्लिन दाई कहिके ओकर कना गोहार पारहूँ। ले जा रे, तहन मैं आके तोर से मिलत हों ना। हाँ, हाँ बहिनी। पक्का, हाँ। ए रोगहा मन जब ले मोला देखे गउकिन हाय बाय किथे। हते रोगहा हो। मोर अतेक पान सूरत ला देख के तुहन नियत डोलत रे रुजू खाहा हो, रोगहा हो। हाँ? हमू मन अपन जमाना में रहेन रे बेटा। हाँ, अभी घलो हवन। तुमन ला का लगथे बेटा हो? का बुढ़ा मन मया नी करे का? का वो डोकरी ढाकरी मन मया नी करे का? नी जानो का तुमन? अरे किथे ना, अरे कौन कहती बुढ़ी इश्क नहीं करती? ध्यान दीजिएगा। कौन कहती बुढ़ी इश्क नहीं करती? अरे इश्क तो करती, लेकिन कमबख्त कोई शक नहीं करती। ए दाई, ए मल्लिन दाई। कोन कुकुर रे रोगहा मन रे नरियात मोर कोठी में रे? रे! अरे, जब ले गऊ कहाँ सोहारी ला हूँ मैं हा, तब ले माँ कसम, ओ रोगहा कुकुर हे ना, हाँ, छा दुआरी माँ घोलो घोलो चिल्लाते रहिथे। देखत हस ए डोकरी गदर ला, बने में ह मल्लिन दाई, मल्लिन दाई कहत हों त वहाँ मोला कुकुर मांगर बनात हे। अई मैं हरों वो राजकुमारी चंदा। आई हाय, ते हवस रे, ते हवस वो बेटी, एदे हरा बेटी। आई हाय, उहिल में चंदा हरों के नहीं कितस रे, दुख आही नहीं तो, हाय, मैं कोन ना कोन के गानी बानी गारी देथों बेटी गौकिन वो। देखत हस एला, मोला कहीं बोले के मौका दिही तब तो मैं ह कहूँ ना, ते ह तो वहाँ सुनेच नहीं हस, ओ मार वहाँ आनी बानी गारी देथस, बखानत हस। आई हाय, ओतका टेम बेटी ते नहीं आ रे, तेकर पहिली एक झन जय गंगान वाले आगे वो। आई? मोला घिरी घाव मांगे चले, मांगे चले, हमें डोकरी ढाकरी आदमी में मोला कैसे देते वो? हाँ। तब का करबे, एक सुपा दे वो। काला एक सुपा दे डरे हो? धान ला दे वो, अभी जद लुए रहों गौकिन। हाँ। 2-4 दिन होइस मिंजवाए रहों। अउ देख परिस अउ नियत डोल गे ओकर, तहन दे हों गा दीदी, हउरहा धुरहा गारी दे परेंव बेटी तोला। ले बने काम करे दाई। ओए। मनखे के घर में ना रहत ले दान दक्षिणा देना चाहिए वो, ओकर से घर में नी अन्न धन हा भरे रथे। हाँ, हमन देथन चे बेटी गौकिन हमन। हाँ, बने काम करथस। जइसने पाथे तइसने दे देथन हमन हा गौकिन। हाँ। सुन ना दाई। ओ बेटी। मैं तोर तीर ना एक ठन बहुत जरूरी काम लेके आए रहेंव दाई। आई बता ना बेटी, का बात हे बता ना वो। मैं बने बने काम ला बिगाड़थों, बने बने काम ला बनाथों बेटी। हाँ। त दाई, तोला बनाही कहिके आए हों, बड़ा आशा लेके आए हों। बता बेटी बता। अरे कोनो बिगाड़े के होही, मैं कथंव मैं पागी टाइट के बिगाड़ दूहूँ। हाँ। अतक पान घलोक षड्यंत्र करथों। अब बनाए के होही बेटी, बने चुप चुप ले तोर काम ला बना दूहूँ बेटी। त सुन ना दाई। ओए। ओ गौरा बाजार म नहीं। हाँ। पहाटिया ह दिखे हे कथे, उहिंचे हवे कथे। हाँ। ते जातेस, मैं बलात हों कि बला के लान देते दाई। वाह, इही काम भर नहीं बने मोर से वो फोकट में। जा दाई, तोर पाँव परत हों गौकिन, जा। काम बनाए बर बनाथों बेटी, लेकिन फोकट में नहीं बन पाए। बिना भोजन नहीं होय गोपाला रे, रोगहा टूरा हो। मैं ह तोला रुपया, पैसा, धन, दौलत सब दुहूं दाई, मैं तोला अतका दुहूं, तोर उमर भर ते ह बइठ के खाबे त नी उरके हो। आई हाय, तुंहर घर सुने हों बेटी चंदा। हाँ। तुंहर घर मोहर रहिथे कि गो, मोहर गजब महंगा रहिथे। मोहरे ल देबे त जाहूं, अइसन में नी जांव। हव दाई, ते मोहर ल कथस, मैं तोला एक सुपा मोहर दुहूं वो। एक सुपा देबे? हाँ, फेर ते ह जा मोर पहाटिया ल बला के ला दे दाई। बोल बेटी, मोला विश्वास नहीं होथे, सही में देबे चे वो? मैं ह दुहूं दाई, दुहूं वो। ते जेन कसम किरिया खवाना हे खवा ले, मैं झूठ लबारी नहीं मारूं। हमला का करना हे? जाना हे, बलाना हे, पांच मोहर थारी पाना हे। पांच मोहर थारी दोनों डोकरी डोकरा जीवन भर मरत ले खाबो, अउ काठी माठी कोनो पारी आगे सुराही गाँव में काठी माठी घलो खवाबो रोगहा ल। हाँ, गाँव भर ला खवाबो तब घलो पांच मोहर थारी पूरे अउ बचे। ले बेटी चंदा, कहीं नहीं होय, मैं जात हों गौरा बाजार। हाँ, ले जल्दी आबे दाई ना। हाँ, ले। अउ देख, धोखा झन होय, पक्का जाबे। नहीं बेटी, कभू आज तक से सच नहीं बोलों, झूठ घलोक नहीं बोलों वो, पक्का जाहूँ बेटी, जाहूँ वो। ले जल्दी आबे दाई, आय, मैं इही मेर तोर इंतजार करत हों। हाँ, ले जा। ले ठीक हे। बाय बाय। बाय बाय बेटी। I love you बेटी। ले दई, चंदा सन त मैं वादा कर परेंव। अब कोनो कहे हे, आई हाय, मिलने की तुम कोशिश करना। हाँ, हाँ, मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है कहे हे, लेकिन मैं वइसन वादा कर लिया हूँ दाई हो। हाँ, एक घाव वादा करो, जीवन भर नहीं छोड़ों। अउ ले ना, चंदा सन मैं वादा करे बर कर परे हों। अउ माले जाए कोनो गड़बड़ा गे त कोई दिक्कत नहीं, नहीं गड़बड़ाय। अउ ओतेक दूर हे बाजार लगे, कचपिच कचपिच सुराही गाँव में गौरा बाजार लगे हे, उहाँ जांव जांव कइसे? सियान सामरथ आदमी, एक आध झन रोगहा मन कोनो पिए खाए में हुदर दी, हाय, भसंग ले कोनो गिरी गयो, तो गड़बड़ा जही। काय? हत रे रोगहा, देखा गुटखा, देखा मुटका रे रोगहा भट्टू। गुटखा ल देखा, हम कभू गुटखा नहीं खा है। हाँ, गुटखा घलो खा रे बेटा, अउ मुटका घलो खा। पेट में मुटका खा त पाछू डाहर फूले हा दे। हाँ, हमला की धरे। ले दई, का करबे वो? हाँ, गौरा बाजार नहीं जाहूँ, झन जाहूँ, लेकिन लोरी अति डरही रद्दा ला ही चे। तेकर लइसे का तू। हाँ, ई मेर कोई ये थोरो घाला। आही त तो चिन्हबेच करही। कैसे वो मल्लिन दाई ए संगवारी हो, तुमन घर नहीं जाता का, बाजार में तुमन घूमते रहू का? काबर आज मड़ई मेला हे तेकर सेती। राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल घर जाहूं कहिके तियार होवत रहय उही समय में भैया जी। अरे चंदा। हव गा। पहाटिया ल वो चंदा के सुरता आवे। अउ अइसे गुनगुनावत गुनगुनावत जाहूं, रस्ता ह, मोर सफर ह दूर हो जही। हव गा। जइसे घर जाय के तैयारी करे गा, आज राउत घूम घूम के गौरा सहर ला देखे। देखे। सब हंस हंस के गौरा सहर में सौदा लेवत हे भैया, नाचत हे, गावत हे, झूमत हवे जी। वाह भैया। ये रस्ता में कइसे बइठ के, कोने हे गा? का करके, का करे डारो जोड़ी। या, सब। तेहा राजा घर ले गाय लाय हस जोड़ी। ओ हाया मन बछरू ला नहीं पियावत हे राजा। का करके, का कर डारो जोड़ी। अरे अते जन गौरा बाजार में बेटा ककरो हिम्मत नहीं हे राजा। ये रोगहा टूरा मन के भूजा म गुदा नहीं हे जोड़ी। ये रहा मोर गाड़ा बांध के दूध दे दिस राजा। बोले रोगहा रे। अरे दुनिया भर के मन इहाँ हंस हंस के गौरा बाजार में सौदा लेवत हे। अउ डोकरी रोए बर रोवत हे, कोनो ल गारी घलो देथे। लेकिन राउत कथे, राउत बड़ा दयालु रहय भैया। आज ये दाई के ऊपर का दुख परे हे, येला पूछ लेवंव, येला पता लगा लेवंव कहिके राउत जावत हवय जी। ए ममा दाई, ए दाई। कोने रोगहा रे? आले मार दे कीरा मारे वाला आ जाते। ए ममा दाई, सुन ले दाई, पइयां परत हवंव, अरजी लगावंव, मइया सुन ले वो। मइया। ए ममा दाई। ए दे, ममा दाई। अरे सब झन गौरा बाजार में हंस हंस के सौदा लेवत हे। अच्छा। का ते दुखे तोला परे हवय, मोला बता दे, राउत बोलय गा। ए ममा दाई हो। अरे अइसे तोला का दुख पर गे हे ममा दाई? जेमे ते रोवत हवस या। ओहो, मैं कोन आंव जानथस वो? अनपी भैया राउत कहिथे वो, लोरिक मोला दाई कहिथे वो। ए दाई वो। ए दे अनपी के भैया मोर कथे वो, ए दे कथे ना संगवारी। ए ममा दाई। काय बेटा, काय रे? देखत हस वो, आज मोर घर कबरी कलोल लाय हे। ते हरस लोरी। ओ बछरू ल दूध नइ पियाते ममा दाई। भइगे बेटा, का करके का काटों रे, तोर बबा ह कद रहा ले एक ठन गाय बछरू धर के लाय हे। अरे तो रहा तो। सुनबे तब तो। ओए। अतेक बड़े गांव में हाँ। बड़े बड़े राउत बसे हवे। हाँ। राउत ला लेगते, तोर गाय ला दूह देतिस, हाँ। तोर बछुरा ला दूध पिया देतिस ममा दाई। अरे इहाँ बड़े बड़े आदमी हे, लेकिन ककरो पावर नहीं हे। काबर हो? ओ गाय बछरू के देख के इकर पावर मन के टावर गरम हो जाथे। वाह, अतेक गाय खतरनाक हे। विचित्र खतरनाक बेटा। ए ममा दाई। ओए। अरे वो तोर कइसन गाय हे तेला मैं देखा ममा दाई। ओ ह गा। वो बछरू ल दूध नहीं पियावत हे। नहीं पियाय बेटा। अउ दूहे ल बइठबे तब? हाँ, जब मारही बेटा लात ले। तोर आँखी नहीं दिखे अभी तो, मुही लात में जमावत हस। जब मरे मारे हे बेटा, मोला मोला। मतलब डोकरा ल अइसने लात में मारे हे? हाँ, चितान परे हे खटिया में। डोकरा? हाँ। त ये डोकरा नो हे ममा दाई। हाँ। ये राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल हे। तोर गाय ला दूह के नहीं देखावंव त मोला राजा कठायत के बेटा कहना छोड़ दूहूं ममा दाई। अरे इहाँ बड़े बड़े मन नहीं दूह सके त तोर मेर कहाँ दूह सकबे रे? ए ममा दाई। ओए। अरे कहत लगे 12 जहुरिया में छठवां बेटा राउत हवे। ओह। अरे जे 12 हाथ के कुदैया राउत हे। अरे दादा रे। अरे अच्छा अच्छा गाय ला। हाँ। सायर कर देथंव ममा दाई। हाँ, त मैं ही गाय रे रोगहा। वइसे नहीं कहा वो। ओए। जब राउत ला देखथे ना, हाँ। अच्छा अच्छा गाय के में हे। अच्छा। हाँ, कतको हरही रही तेला सायर कर देथंव ममा दाई। आहा, हाँ, हाँ, बेटा। ये राउत के, हमर मन के पास तरीका हे। अइसे का? ममा दाई। ओए। जे गाय कोनो ज्यादा इतराथे, हाँ। ओकर लिए नोई रखे रथंव ममा दाई। गाय ला नोई में दूहूं, नो देथंव। अच्छा। ए ममा दाई। ओए। अउ सुन ले, सुन ले। अउ ए ममा दाई। गाय ला दुहथंव। गाय ह दुहागे। नोई ला खोल देथंव। नोई ला खोल देथंव। पीठ ला ठोकथंव। गाय ह जान डरथे। राउत पहाटिया ए। अउ सुन ले दाई। ये अंतिम भैया राउत वो मोर गैया भैंसी ए। का बताओं रे टूरा? ए ममा दाई। ते मोला छांदे त मोर धुकधुकी बाढ़ गे रिहिस रे बेटा। समय कम हे ममा दाई। ओए। चल तोर घर कते मेर हे, तोर घर ल देखा। अइसे? चल बेटा, चल रे, चल रे। ए दे राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल मालिन ममा दाई के घर में जावत। ए डोकरी। या। बने रेंग बे। ये पीछू डहर काबर कोहड़ा ल बांध डरे हस गो? आई, का बताओं बेटा, उही गाय मारिस रे। तोर बाबा चितान परे हे, मोला पर गे, आघू ल परिस हे, पाछू फूले हे। ओए। चल ममा दाई, गाय ला देख। चल बेटा, रेंग रे, रेंग रे। ओहो। काय भोंगरा घुसर गिस मोर लाठी बेटा। हो। रेंग रे, रेंग रे। अउ बचे छे वो। रेंग ना रे, टप ले रे। ओ। हाँ, भैंसा सही जांगला रखे लेकिन ए दे। हाँ। इही तोर घर हे ममा दाई? हे दाई। ओहो। जउहा रेंगे बेटा मैं फर गेंव रे। डोकरी अउ डोकरा दू झन हवव। हाँ। अउ अतेक बड़े घर उठा हवव। वाह। ए ममा दाई, घर कुरिया के बात ला छोड़। ओए। तोर गाय कहाँ हे तेला बता ममा दाई, तोर गाय ला दूह देहंव। मोर गाय कोठा म खुसरे हे बेटा। गाय ह? कोठा म खुसरे हे। चल कोई बात नहीं। हाँ। बछरू कहाँ हे तेला ढील ममा दाई। अरे उही ल दुहे बर गिस रे, मारी त भगे हन, दोनों ढील हे। चल, तोर बछरू ढील। हाँ। है नहीं? हाँ। तोर गाय पलहाही त बछरू दूह दूह डाला। ले बेटा, ले जा। ले जा, जा, जा। मैं ढीला था, लेते जा। ओए। ओए। काय ममा दाई? ले बेटा, मैं कहात रहेंव टप ले जा, अउ जल्दी दूह लेते कहात रहेंव रे, मैं चाय बना के रखत हंव। अइसे ममा दाई? हाँ। गोर्रा म हवे? हाँ, गोर्रा म हे। ओहो, राउत रहय ते गोर्रा म जावत हवे भैया। जा, जा। नोई कसेली धरे हवे राउत जी। आज राउत रहय ते नोई कसेली धर के गोहराम जावत हवय जी। ए ममा दाई। काय बेटा रे? तोर घर अंधियार दिखत हे ममा दाई। का करबे बेटा, अंधियार पर गे रे। एक काम कर ना। ओए। दिया चिमनी होही तेला बार ना वो। आई हाय, मिट्टी तेल लाया था बेटा, वो भी उरक गया। हे, एक तो हिंदी बोल लेते, एक तो छत्तीसगढ़ी बोल ले। क्या है, मिक्सिंग चलती है बेटा। मट्टी तेल नहीं है? नहीं है। ममा दाई, ओए। ते बतास गाय बदमाश हे कहिके। अरे दादा रे। मैं गोर्रा में जावत हँव ममा दाई, ते आगू में बइठे रहिबे। हाँ। गाय कोनो डहर ला भागत आही। हाँ। ते मुहाटी में बइठे रहिबे। मैं बइठे हँव बेटा। काबर ते खुल्ला हे कि बतास गाय ला। हाँ। जइसे मैं ओती ला कोनो बिदारहूँ ममा दाई। हाँ बेटा। गाय तोर डहर कोनो आही। हाँ। लउठी उबाबे देबे दनाक ला। थोथना में लउकर। मुही मोटर में कर रोग हटा कतर के। अरे तोला नहीं कहत हँव वो। हाँ। गाय ल मारबे, गाय ल। हाँ, गाय ल मारहूँ त। ते मारबे त वो मोर डहर आही। हाँ। दू लौड़ी में जमाहूँ मैं। गाय कपस के खुद खड़े हो जाही। हाँ बेटा, हाँ। तब कइसे दुहन ने दिही तेला मैं देखहूँ। ले जा बेटा, जा। ते इहिच में रबे वहाँ। ए, इहिच में एती ला टरना नहीं। इहाँ हलेन डोलेन बोले कहूँ मैं। राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल नोई कसेली धरे ममा दाई के कहना के अनुसार ओकर गोर्रा में कइसे जावत हवय जी। अरे गाय, दुहे बर जावत हँव, अगर कोनो बबा ल मारे हस तइसे कोनो मोर डहर कोनो दौड़बे, ये तेंदू सार के लाठी धरे हँव, तेंदू सार के लाठी में परही, तोर जी संघारती हो जही, डोखरा भोरहा मोर डहर झन आबे। ये सोच के राउत ह गोर्रा में कइसे घुसरथे गा? कइसे? अब सुन लेबे भइया मोरे कहना लगा, राउत पहाटिया जावन लागे। राउत अंधियार के बेरा ए। हौ जी। कहीं नहीं दिखाते। ओहो। लाठी में पतर लगावत हवे गा, गइया के बइहा ये सुनता मगा। हो, हो, हो। ही, आ। अरे कबरी हो, हो। एक हाथ खुसर के देख रे, रोगहा तहन पता चल जही तोला। राउत रहा ते लौठी। अरे, मोर लौठी कहाँ गंवा गे गा? हाँ। लौठी अंधियार में नहीं मिलत हे। छोटे मोटे गाय नो हे। हवे गाय, हवे, हवे। हाँ, हवे बेटा, हवे। पकड़ रे, पकड़। राउत रहा ते खुमरी ला घुमावे, अरे गाय परही ना खुमरी में, त तोर थोथना टूटिच जही। खुमरी ला राउत घुमावत हवे गा, पानी वाले बेटा महू अमाय। वाह रे गाय, तबे ममा दाई कहे, डोकरा ल मारे हे। महू ल मारे। हो। ओ बेटा पकड़ाइस का रे? दुहू बेटा, दुहू, दुहू। चार सक्कर डाल दे हूँ, दूधे भर। हाँ, गाय ला दूह दूह कहत हस, त इहाँ मन लाठी खुमरी न लागे। तोला हरियर के तगुआ सूझे। ए ममा दाई। ओ बेटा। लाठी अउ खुमरी गंवा गे हे गा, हाथ में हथियार भाई कोनो नहीं हे। लाठी अउ खुमरी गंवा गे हे गा, राउत पहाटिया सोचत हे गा। कोनो मारे बर आबे ना, तब मैं तोला बतावत हंव। अरे, 12 मरद के साजू हे, साजू में फंसा के तोला नहीं गिरावंव, त ते मोला राउत झन कबे। 12 मरद का साजू लगा, राउत कइसे घुमावत हे। ओहो, ये तो लाठी, खुमरी, 12 मरद के साजू गायब होगे। अरे ये गाय नो हे, अरे ये डोकरी घर के मरी मसान दाई तैं। हाँ, मरी मसान नहीं हे मोर घर में। सबले बड़ी मसान तो नहीं हरो। हाँ। ये ममा दाई वो। काय रे बेटा? यहाँ का बोल पकड़ ले हवो। हाँ, धर बेटा, धर रे, पकड़े। ये ममा दाई गुदगुदाथे घलो वो। वाह, वो गाय हे बेटा। ये ममा दाई। सर्वगुण संपन्न हे। अरे चिमनी ल बार ना वो। हाँ, माटी तेल लुरक गे हे। राउत पहटिया देखन लागे जी, सुन ले बे भैया का। धरइस बेटा, धरइस का रे? का धराही? का धराही? का धराही? तेरे कहा कि नहीं तो? मैं हा धरा के होही, दुहा के होही ता। चोर मिले, चंडाल मिले, ओए। तोर जैसे धोखाधड़ झन मिले, हैं? का करबे बेटा? का करबे? जतका पन तोर से मया करथों रे लोरी। काकर सन? तोर से रे। तो सत्यानाश हो जाए नहीं तो। ओतके पन तो डोकरा सन मया करते बने। ओकर सन उपराहा मया करथों। ओतके पन एकरो सन मया करथों रे। संगवारी हो, ये तो यह 80 साल के बुढ़िया में ये हाल हे, ते जवानी में कैसे रहिस होही डोकरी? हमन उपराहा मया करन रोगहा ला। ए ममा दाई। ओए। ये कब के आप तोर घर खुसरे हो? हेलो। सब एकरे सेती सब का करबे? ए ममा दाई। ओए। वो मुच मुच हाँसथे ना। हाँ। मोला बने नहीं लागे, हाँ। हाँ। इही ल कथे, इही ल कथे चंदा। एला समझा दे ममा दाई, मोर डहर भला मत देखे। हम गाय चे कहत हन, हम गाय दुहे बर आहन कहत हन। दुनिया में देखेंव, गाय देखेंव भैया, जर्सी गाय देखेंव, विदेशी गाय देखेंव, अइसन लंबा लंबा गोड़ हाथ वाले हरियाणा गाय नहीं देखे रहेंव ममा दाई। आता रे तोला कोनो सोझे सोझे बतातेंव ते नहीं आतेस बेटा। नहीं आते, धोखा दे बुलाना रहिस हे। ए चंदा, ए ममा दाई, एक काम कर, ते चाहा ल डबका। मैं डबका बेटा। दूध ला मैं लाहूं, तोला दूध चाय पिए के शौक हे ना, ते चुप्पे चाप रह आज। आज एकर कतका नशा हे ना, भगवान कसम एकर नशा ल नहीं उतारों, त ते मोला पहाटिया झन कहिबे। अरे ए चंदा। काय लोरी? ए तोर का तरीका हे भाई? देखइया, अरे देखइया मन का सोचही? अरे पगली, अरे कहत लगे राजा के बेटी राजकुमारी चंदैनी अस। बड़े के बहू, बड़े के बेटी, बड़े घर के तो आना जाना, बैठना उठना हे। आज तोर पिता महर जान डरही, आज मोर खैर नहीं रही रे चंदा, ते धोखा दे के यहाँ बुलाए हवस। मैं तोला धोखा नहीं दे हों लोरी। कैसे? अगर मैं तोला सीधा सीधा बुलातेंव, अच्छा, अच्छा। त तेहा थोड़ी आतेस, तेकर सेती मोला झूठ बोलना पड़िस। ते अतका मया? मैं तोर से अतका मया करथों लोरी। अच्छा, ते मोर से अतेक मया करथस? हाँ, मैं अतेक मया करथों कि मैं तोला बता नहीं सकों मैं तोर से कतका मया करथों। सुन ले ममा दाई, का कहत हे तोर बहू ह, ते मोर से अतेक मया करथस। ए बाबा टोपी वाले, ते गवाही रहिबे, ते अतेक मया करथस मोर से? हाँ, मैं बहुत मया करथों। का ते साबित कर सकत हस के पहाटिया से ते अतेक मया करथस? हाँ, मैं बिल्कुल साबित कर सकत हों। ते बता मोला का करना हे? भाई, साबित करके बता के ते पहाटिया से सही अतका प्रेम अउ मया करथस। आज धोखा दे के बुला हस अउ ते मोला पूछथस के मैं तोर लिए का कर सकत हूँ, लेकिन नहीं, अगर चंदा ला मैं तोर साथ प्रेम हे कहूँ ना, त चंदा समझ जही कि ये पहाटिया कमजोर हे, लेकिन नहीं, मोला जानना हे कि चंदा मोर प्रति कतका प्रेम करथे, कतका मोर प्रति मया हे। आज एला साबित करे ल पड़ही। ये सोच के राजा कठायत के बेटा लोरिक महिंगा चंदा ला करू करू बोली बोलाय जी। ए चंदा, बोल लोरी। ए सब तोर दिखावा ए, हकीकत में ते मोर से प्रेम नहीं करस। नहीं, नहीं लोरी, मोर मया ला ते दिखावा के नाम मत दे। कइसे? मैं सच में तोर से बहुत मया करथंव। अतिक मया करथस? हाँ। का कर सकत हस मोर लिए? बता ना भाई, मैं अपन मया ला साबित करे बर का करूं? तोला दुनिया ला बताना पड़ही चंदा कि प्रेम होथे का, अउ प्रेम के लिए आदमी का कर सकत हे, एला तोला बताए के जरूरत नहीं हे। तोला खुद के साबित करना हे कि पहाटिया के लिए ते का कर सकत हस। मैं तोर संग पासा खेले बर तैयार हूँ। अच्छा, मैं ह तोर संग पासा खेले, मोला कहे ना? हाँ। ए चक्कर में पहाटिया आने वाला नहीं हे, एकरे सेती ते मोला धोखा दे के बुलाहस के ते पासा खेलहूं कहिके। मैं तोला धोखा नहीं दे हूँ लोरी, मैं सच में तोर से बहुत मया करथंव, तेकर सेती मैं ते मोला रो के भर मत डरवा बे। ते मोला रो के डरवाए, अउ ये जान दे वाले धमकी में बहुत सुन डरे, मोर कान पक गे चंदा। हाँ? दगा झन देबे वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे, तैं दगा झन देबे वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। हाँ। हाँ, तैं दगा झन देबे वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे, तैं दगा झन देबे वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। गहूं के रोटी सेकते रहि गेंव गा। का कहे? मोर मयारू सेकते रहि गेंव ना। हाँ। गहूं के रोटी सेकते रहि गेंव गा। ए मोर मयारू सेकते रहि गेंव ना। तोला आगू मा बइठा के देखत रहितेंव गा रे मोर मन मोहना, अइसे ना। मोर मन ला मिला के दगा झन देबे। तोला आगू मा बइठा के देखत रहितेंव गा रे मोर दीवाना, मोर मन ला मिला के दगा झन देबे। बड़ही पतोही ऊपरी कुरता ओ, ए मोरे रानी ऊपरी कुरता ओ। सुने, बड़ही पतोही ऊपरी कुरता ओ, ए मोरे रानी ऊपरी कुरता ओ। रहि रहि के तो आथे तोरे जी सुरता का वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। रहि रहि के तो आथे तोरेच सुरता का वो मोर दीवानी, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। गाय चराए हियाव कर ले वो, हे मोरे बहिनी हियाव कर लेना। दोस्ती मा मजा नहीं है, बिहाव कर ले का वो मोर दीवाना, मोर मन ला मिला के दगा झन देबे। हाँ, दोस्ती मा मजा नहीं, बिहाव कर ले का वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। तैं दगा झन देबे वो मोर दीवाना, मोर मन ला मिला के दगा झन देबे। मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। चंदा, तें सोचथस पगली कि सिर्फ मैं ही मया करथों, तोर मया के लिए मैं कतका तड़फेंव चंदा, ओला मैं जानहूं पगली। मैं मानथों कि मोर लिए तें 12 जनम से तें तड़फे चंदा। अरे जतका तें तड़फे पगली, ओतका महूं तड़फे हंव। ए मन के दरद ल तोला कइसे बतांव चंदा कि मैं तोर से कतका प्रेम करथों, तोर प्रति कतका मया करथों पगली। ए हिरदय रोथे चंदा। आज वो शिव भगवान के 12 साल ल तपस्या करे, तब कहीं जाके ए लोरिक ल तें पाए चंदा। अरे मोर लिए हर समय तें अपन आप ल कुर्बान करे हे चंदा। अरे पगली, ए मन के बात ल का बतावंव चंदा। जब तें ह रिसा जथस ना, तें नइ बोलस चंदा, अइसे लगथे के ए मोर जीव, ए मोर धड़कन ह उड़ा गे तइसे लगथे रे पगली। ए चंदा। कलप कलप मन रोथे वो। ए चंदा। बोल ना लोरिक। कलप कलप मन रोथे वो, चंदा तोर बिना। हाथ के मुंदरी ला ले जा चिन्हा। कलप मन रोथे वो, चंदा तोर बिना, हाथ के मुंदरी ला ले जा चिन्हा। कलप मन रोथे वो, चंदा तोर बिना, हाथ के मुंदरी ला ले जा चिन्हा। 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 लेवव संगवारी हो, ये तो रिहिस लोरिक चंदा, एक प्रेम गाथा, जेला हमन आप मन के बीच में बहुत ही छोटे से एक प्रयास रहिस हे, आप मन के बीच में परोसे के, आशा करथन आप मन ला पसंद आइस होही।